अखिल नेपाल फुटबल संघ एन्फाया नायः कर्मा छिरिङ शेर्पां विभागीय टोली त्रिभुवन आर्मी फुटबल क्लबयात बुधबार एसियाली फुटबल महासंघ एएफसीं ब्यूगु दसिपौ लःल्हाःगु दु। आर्मी मुख्यालयस जूगु ज्याझ्वःस नेपाली फुटबलया सर्वोच्च निकाय एन्फाया नायः शेर्पां फिफा व एएफसीया मुख्य फुक्क मापदण्ड पूवंकाः काःगु क्लब लाइसेन्सया दसिपौ आर्मीयात लःल्हाःगु खः। उगु दसिपौ शेर्पां आर्मीया प्रमुख पूर्णचन्द्र थापायात लःल्हानादीगु खः। थीथी मापदण्ड पूवंकाः नेपाःया शीर्ष डिभिजन लिग म्हितीपिं आर्मीतय्त वंगु मंगलबार एएफसीं लाइसेन्स बीगु क्वःछ्यूगु खः। ए डिभिजन लिग म्हितूपिं 14 गू पुचलं मान्यता कायेत पत्राचार याःसां नं गुलिं मापदण्ड पूवंके मफुगुलिं एएफसीं सकसित मान्यता मब्यूगु खः। त्रिभुवन आर्मी क्लबं मान्यता काःबलय् नेपाःया छगू जक क्लबं आः एएफसीया धेंधेंबल्लाखय् नेपाःया प्रतिनिधित्व याये दइगु जूगु दु। क्लबं महादेशया हे च्याम्पियन्स लिग धुंकाः हे दकलय् तःधंगु धेंधेंबल्ला एएफसी कप 2021 म्हिते दइ। वंगु दँय् क्वचाःगु ए डिभिजन लिग 2006 या तरे आर्मी ल्यूत्याकामि जूगु खः। एएफसीया धेंधेंबल्लाखय् ब्वति कायेत क्लब लाइसेन्स मगाःगुलिं थीथी शीर्ष डिभिजन क्लबं लाइसेन्सया निंतिं आवेदन तःगु खः।